ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। पाछू 3 दिन ले होवत सरलग बरसा ले प्रदेश के नदिया नरवा म बाढ़ आ गे हे। बड़का बांधा मन के गेट खोले गे हे। राज्य विधानसभा के मानसून सत्र के आज आखिरी दिन हरय। आज सरकार डहार ले पेश करे गे आने-आने संशोधन विधेयक ल गोठबात के बाद सदन म पारित कराए जाही। अउ महासमुंद जिला के गांव लभरा खुर्द म अस्थायी रूप ले बनाए गे एक ठिन गौठान म 15 ठिन मवेशी के मउत होगे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म पाछू 3 दिन ले सरलग होवत बरसा ले आम लोगन मन परेशान होगे हे। कतको नदिया नरवा पूरा आगे हे, त उहें अब्बड़ अकन गांव के सड़क संपर्क घलो जिला मुख्यालय ले टूट गे हे। बेमेतरा जिला के सूरी नदी म रद्दा के ऊपर पानी आए ले दुरूग बेमेतरा रद्दा बंद होगे हे। जिला के सीमा ले लगे कतकोन छोटे बड़के नदिया मन म बाढ़ आगे हे। त ओती राजनांदगांव जिला म बरसा ले इहां के नदिया नरवा म घलो रद्दा ले ऊपर पानी चलत हे। खैरागढ़ दुरूग रद्दा बंद होगे हे। जिला के सबले बड़का मोंगरा बैराज म पानी के आवक बढ़े ले 10 ठिन गेट ल खोल दे गे हे। उहें, दुरूग जिला म घलो सरलग बरसा ले नदिया के तीर लगे गांव मन म बाढ़ आगे हे। शिवनाथ, आमनेर अउ खारून नदिया के तीर बसे गांव मन म हाई अलर्ट जारी कर दे गे हे। जम्मो स्कूल अउ सरकारी भवन मन म राहत शिविर बनाए गे हे। महमरा एनीकट ले करीबन 9 फीट ऊपर पानी बोहावत हे। धमधा बोरी म बने पुलिया ले ऊपर पानी चले के सेती सात ठिन गांव के सड़क संपर्क टूट गे हे। एती कबीरधाम जिला म सरलग बरसा के सेती जबलपुर रायपुर राष्ट्रीय राजमार्ग म अवई जवई रुक गे हे। जिला के छीरपानी अउ सरोना बांधा म जादा पानी भरे के सेती ए बांधा के गेट ल खोल दे गे हे। अइसने गरियाबंद जिला म स्थित पैरी अउ सोंढूर नदिया म घलो जोरदरहा पानी बाढ़ गे हे। करीबन 12 ठिन गांव के जिला मुख्यालय ले सड़क संपर्क ह टूट गे हे। सिकासेर बांध म क्षमता ले जादा पानी होय के सेती बांध के 16 ठिन गेट ल खोल दे गे हे। गरियाबंद छुरा रद्दा म घलो अवई जवई बंद हो गे हे। त एती राजिम के त्रिवेणी संगम म आए बाढ़ ले कतकोन गांव प्रभावित होय हे। कुलेश्वर महादेव मंदिर के चबूतरा तक पानी पहुंच गे हे। ओती कोरबा जिला के रामपुर विधानसभा क्षेत्र के कुदमुरा स्यांग रद्दा म स्थित मांड नदिया म बाढ़ आए ले कतकोन गांव प्रभावित होय हे। त उहें रायगढ़ जिला खरसिया के तीर स्थित एडू पुल के ऊपर ले पानी चले के सेती अवई जवई प्रभावित होय हे। संगे संग रायगढ़ सारंगढ़ अउ रायगढ़ सरिया रद्दा म घलो अवई जवई बंद होगे हे। एती बिलासपुर जिला म सरलग होवत बरसा ले लीलागर नदिया म बाढ़ आगे हे। कई ठिन गांव ह टापू बन गे हे। ए जिला के कोरबा, रायपुर, मुंगेली अउ शिवरीनारायण ले सड़क संपर्क ह टूट गे हे। त उहें विकासखंड मुख्यालय मस्तूरी म जनपद पंचायत के संगे संग कतकोन ऑफिस मन म पानी घुस गे हे, जेखर सेती कामकाज नइ हो पात हे। त जांजगीर चांपा जिला म बरसा के सेती जिला के बनारी स्थित कांजी नाला अउ चांपा के जोखना नरवा म पुलिया के ऊपर ले पानी चलत हे। उहें, शिवरीनारायण अउ चंद्रपुर म महानदी खतरा के निशान ले पूरा चलत हे। सबरी सेती के ऊपर पानी आए के बाद बिलासपुर, बलौदाबाजार अउ रायगढ़ रद्दा बंद होगे हे। संगे संग घुंडी नरवा म पुल के ऊपर ले 6 फीट पानी चलत हे, जेखर सेती राष्ट्रीय राजमार्ग 49 म करीबन 10 किलोमीटर लंबा जाम लग गे हे। त एती धमतरी जिला के चारों बांध गंगरेल, दुधावा, सोंढूर अउ माडम सिल्ली म पानी के आवक सरलग बाढ़त हे। ओती सरगुजा जिला म अंबिकापुर ले बतौनी के बीच मंगरी म बनाए गे डायवर्सन पुलिया के बोहाए ले अवई जवई प्रभावित होय हे। उहें, रायपुर जिला म घलो बरसा ले नदिया नरवा रद्दा ले ऊपर चलत हे। कतकोन गांव म पानी घुस गे हे। राजधानी रायपुर के पुलिस लाइन के अब्बड़ अकन घर म 3 ले 5 फीट पानी भर गे हे। एती मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म भारी बरसा के संगे संग गाज गिरे के चेतावनी दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य विधानसभा के मानसून सत्र के आज आखिरी दिन हरय। 4 दिन तक चले ए सत्र के दौरान काली चालू वित्तीय बछर के पहिली अनुपूरक बजट पारित करे गिस। उहें, आज सरकार डहार ले पेश करे गे आने-आने संशोधन विधेयक ऊपर गोठबात के बाद पारित कराय के कार्रवाई सदन म चलत हे। आज प्रश्नकाल के दौरान कृषि मंत्री रविंद्र चौबे ह नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के एक ठिन प्रश्न के उत्तर म बताइन कि बीज निगम डहार ले किसान मन ल बांटे गे धान के सवर्णा किसम अउ आने धान के बीजा सही नइ पाए के शिकायत सरकार ल नइ मिले हे। उहें, एक ठिन आने प्रश्न के उत्तर म कृषि मंत्री ह बताइन कि प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत छत्तीसगढ़ ले करीबन 32 लाख किसान पंजीकृत हवय। एमा ले सिरिफ 2,40,000 किसान मन ल ए योजना के तहत पांचवां अउ आखिरी किस्त मिले हे। आज एक ठिन ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ तीन झिन आने भाजपा सदस्य मन ह धमतरी जिला के जोरातराई रेती खदान के तीर रेती माफिया डहार ले कथित रूप ले एक झिन जिला पंचायत सदस्य के संग मारपीट के घटना के मामला उठाइन। जवाब म गृहमंत्री ह बताइन कि पुलिस ह मारपीट करइया 11 झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। छत्तीसगढ़ के नवा विधानसभा भवन के काली भूमिपूजन होही। ये नवा भवन नया रायपुर के अटल नगर म बनाए जाही। ए मौका म विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, नेता प्रतिपक्ष अउ संसदीय कार्य मंत्री के संगे संग पक्ष अउ विपक्ष के कतकोन विधायक शामिल होही। कार्यक्रम म कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले शामिल होही। एती आज विधानसभा परिसर म विधानसभा के शोध पत्रिका विधायन अउ विधानसभा ऊपर केंद्रित वृत्तचित्र के विमोचन करे गिस। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज के संख्या सरलग बाढ़त हे। राजनांदगांव के महापौर हेमा देशमुख अउ उखर बेटा के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। उहें, दुर्ग जिला म आज एके परिवार के सात झिन सदस्य के संगे संग 25 झिन नवा कोरोना संक्रमित मरीज के पुष्टि होए हे। संगे संग उतई थाना ले एक झिन सीआईएसएफ के जवान घलो संक्रमित पाए गे हे। ओती बस्तर जिला म आज 22 झिन नवा कोरोना पॉजिटिव मरीज मिले हे। एती महासमुंद जिला के अपर कलेक्टर के संगे संग दू झिन लोगन के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। जिला म कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत चेंबर ऑफ कॉमर्स ह जरूरी सेवा ल छोड़ के आज ले 3 दिन के संपूर्ण लॉकडाउन के घोषणा करे हे। त उहें बिलासपुर जिला म पाछू 48 घंटा के दौरान कोरोना संक्रमण ले तीन झिन लोगन के मौत होगे। राज्य सरकार ह प्रदेश के जम्मो प्राइवेट लैब अउ अस्पताल मन ल उहां अवइया कोरोना के संभावित मरीज अउ कोरोना संक्रमित मरीज मन के जानकारी राज्य सर्विलेंस इकाई अउ जिला के मुख्य चिकित्सा स्वास्थ्य अधिकारी या आईडीएसपी के शाखा ल देना जरूरी हे। ए बारे म स्वास्थ्य विभाग ह आदेश जारी कर दे हे। महासमुंद जिला के गांव लभरा खुर्द म अस्थायी रूप ले बनाए गे एक ठिन गौठान म 15 ठिन मवेशी के मौत होगे हे। उहें, सात ठिन आने मवेशी के हालत गंभीर बताए जात हे। पशु विभाग के वरिष्ठ अधिकारी अउ पशु चिकित्सक ह मौका म पहुंच के जांच करत हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, गांव लभरा खुर्द म तार के घेरा बना के एक ठिन अस्थायी गौठान बनाए गे हे, जिहां करीबन 100 मवेशी मन ला राखे गे रिहिस। पाछू रतिहा एमा ले 15 ठिन मवेशी के मौत होगे। शुरुआती रिपोर्ट म बताए गे हे कि ए मवेशी मन के मौत भूख अउ जाड़ ले होए हे। ए मामला म जनपद पंचायत के सीईओ ह गांव के सरपंच अउ सचिव ल नोटिस जारी करके जवाब मांगे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पाछू 3 दिन ले होवत सरलग बरसा ले प्रदेश के नदिया नरवा म बाढ़ आगे हे। बड़का बांधा मन के गेट खोले गे हे। राज्य विधानसभा के मानसून सत्र के आज आखिरी दिन हरय। आज सरकार डहार ले पेश करे गे आने-आने संशोधन विधेयक ल गोठबात के बाद सदन म पारित कराए जाही। अउ महासमुंद जिला के गांव लभरा खुर्द म अस्थायी रूप ले बनाए गे एक ठिन गौठान म 15 ठिन मवेशी के मौत होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।